जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल निधि साहू ब्लॉग में आप मन के स्वागत है। आशा करत हूँ आप सब स्वस्थ हो और मस्त हो, और मैं भी स्वस्थ और मस्त हूँ। तो लियो, हम लोग कहाँ जा रहे, बताओ आप वीडियो में। कहाँ जा रहे बेटा हम लोग? मूवी देखने। मूवी देखने। तो हम लोग कौन सा मूवी देखने जाएंगे? मोर छइयां भुइयां। बोल तो। तो संगवारी हो, हमन आज जात हन मोर छइयां भुइयां मूवी 3 मूवी देखे ल जात हन। संगवारी हो, अभी तक हमन गे नहीं रहेन, त अब जात हवन। तो ब्लॉग में बने रहू, हमर एंजॉयमेंट देखो संगवारी हो। संगवारी हो, मैडम रेडी हो चुके हैं। कहाँ जात हस दीदी, बता? हमन जात हन छत्तीसगढ़ी पिक्चर देखे ला। तो चलो एंजॉय करबो त नहीं करन? Yes, yes, yes. पूरा एंजॉय करना है। एंजॉय, हाँ। एंजॉय। तो संगवारी हो, हमन दुर्ग के टॉकीज आ चुके हैं। तरुण टॉकीज में हमन पहुंच चुके हैं और ये हरे टिकट काउंटर, यहाँ से हमन खरीदने वाला हन टिकट। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो आप मन देख सकते हो यहाँ टिकट काउंटर में कितना भीड़ है, एकदम ज़्यादा। तो हमन ये खड़े होके टिकट काउंटर में। तो संगवारी हो, संगवारी हो, अभी इंटरवल के टाइम हो चुके हैं और हमन आए हैं कुछ ले बर, पॉपकॉर्न वगैरह। तो कैसे आधा मूवी कैसे लगिस हे, बता? अच्छा लगा था, बहुत अच्छा। तो चलो, तो चलो कुछ खरीदारी करते हैं, पॉपकॉर्न वगैरह। ठीक है, चलो। तो संगवारी हो, गाना भी बहुत सुंदर है, बहुत अच्छा रहिस हे। तो संगवारी हो, फाइनली हमर मूवी मोर छइहां भुइयां खत्म हो चुके हे। तो बहुत अच्छा रहिस पिक्चर हा, हमला बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो। तो अभी हमर मन के फोटोशूट चलत हे संगवारी हो, देख सकता आप मन हा। तो कैसे दीदी, मजा आइस हे? एकदम सुंदर, बहुत मजा आइस। बहुत अच्छा लगिस हे। एक बार हमन जरूर और आएंगे हमन हा मूवी देखे बर संगवारी हो। आप मन भी आहू मोर छइहां भुइयां मूवी देखे बर, बहुत अच्छा है। तो आप मन आप मन भी देखो और लाइक सब्सक्राइब जरूर करो। तो संगवारी हो, हमर मूवी टाइम खत्म हो चुके हे, तो अब हमन निकलत हन और हमन जात हन अपन अपन घर। तो आप मन मैं हमर सिनेमा दिखात हन, हमन आए रहेन दुर्ग के तरुण, तरुण का बोलते हैं? तरुण टॉकीज ना? तो तरुण टॉकीज आए रहे हन, बहुत मजा आइस हे संगवारी हो मूवी में भी, और खूब मस्ती करे हन, मूवी फुल एंजॉय करे हन हमन ह।